नमस्कार। रउआ देखत बानी आपन भोजपुरी चैनल बैठकी और हम हैं विपुल। रउआ सबके हम पहले ही बता चुकल बानी कि हमने के चैनल पर जितना भी बतकही बा उ सब भोजपुरिये में होखला। तो बात ये भी बा कि भोजपुरी के इतिहास का बा, भोजपुरी की उत्पत्ति कैसे भइल, ये बात पे भी चर्चा होखे। आज के वीडियो भी खास करके हम यही बात खातिर बनावत तानी कि हमनी के आपस में चर्चा कइल जा सके, हमनी के जानकारी दे सकी कि आखिर भोजपुरी के उत्पत्ति कैसे भइल बा। रउआ सभे ई जानत बानी कि जब भी किसी के भाषा के, किसी संस्कृति के, किसी सभ्यता के उत्पत्ति के बात आवेला तो कोई ना कोई व्यक्ति विशेष या स्थान विशेष के जिक्र जरूर होखेला। उसी तरह जब भी रउआ भोजपुरी सुनत होई या हम भी भोजपुरी सुनी ना तो हमरा लगेला कि जरूर एकर भी भोजपुर से कोई संबंध रहल होई। भोजपुरी जौन शब्द बा उ भोजपुर शब्द से बनल बा। भोजपुरी भाषा के इतिहास 7वीं शताब्दी से शुरू भइल। मध्यकाल में भोजपुर नामक एक स्थान में मध्य प्रदेश के उज्जैन से आयल भोजवंशी राजा लोग एक गांव बसौलस, जेकरा के उ लोग बाद में चल के राजधानी बनैलस। और राजा भोज के कारण यह स्थान के नाम भोजपुर पड़ गई। यही से यहाँ बोले जाए वाला भाषा के भोजपुरी कहल गई। भोजपुरी छोड़ के ये भाषा के औरों नाम से भी जानल गए। से मुगल सेना में भोजपुरिया लोग के बक्सरिया कहल जात रहे। बनारस में एकरा बनारसी और अवध में पूर्वी कहल जात रहे। बंगाल में देशवाली चाहे पश्चिमी कहल गई। भारत के बाहर सूरीनाम में एकरा सरनामी हिंदुस्तानी और कैरेबियाई कंट्रीज में कैरेबियन हिंदुस्तानी कहल गई। मिला जुला के एक भाषा के बोले वाला लोग खाली भारत में 5 करोड़ और पूरे विदेश में लगभग 20 करोड़ बा। भोजपुरी मुख्य रूप से उत्तर प्रदेश के पूर्वी जिला और बिहार राज्य के पश्चिमी जिला में बोलल जाला। उत्तर प्रदेश के वाराणसी, मिर्जापुर, गाजीपुर, बलिया, जौनपुर, गोरखपुर, देवरिया, आजमगढ़, बस्ती, सिद्धार्थनगर आदि जिला के रहे वाला लोग भोजपुरी में बोलेला। वहीं बिहार राज्य के पूर्वी चंपारण, पश्चिमी चंपारण, गोपालगंज, मुजफ्फरपुर, सिवान, सारण, आरा, बक्सर, कैमूर और रोहतास जिला के रहे वाला लोग भोजपुरी बोलेला। एकरा अलावे कलकत्ता में, असम राज्य के चाय बगान में, बंबई के अंधेरी, जोगेश्वरी नियन जगह में लाखन लोग के संख्या में भोजपुरी लोग रहेला। इतने नहीं, मॉरिशस, फिजी, ट्रिनिडाद, केनिया, नैरोबी, ब्रिटेन, दक्षिण अफ्रीका, बर्मा, इस सब देश में भी बहुत संख्या में भोजपुरी बोले वाला लोग रउआ के मिल जाई हैं। भोजपुरी बोले वाला लोग आज बड़ बड़ ओहदा पर देश विदेश में विराजमान बा। ई भाषा के समृद्ध इतिहास और गरिमा बा, जेकर चर्चा भारत के साथ कई देशन में होखेला। इतना गौरवशाली इतिहास और विश्वव्यापी विस्तार के बावजूद यह भी संविधान के 8वीं अनुसूची में शामिल नहीं भइल, जेकरा खातिर ई भाषा पूरी तरह योग्य बा। तो यही भोजपुरी के इतिहास बा जेकरा हम विस्तार से रउआ सभे के बतौनी। बाकी आगे भी आवे वाला हमनी के चैनल पर जो वीडियो बा ओकर अपडेट पावे खातिर रउआ इस चैनल के सब्सक्राइब करी। जो लाल वाला बटन दिखाई पड़ता ओकरा दबा करके ही चैनल के सब्सक्राइब कइल जा सकता। और रउआ से निहोरा बा कि वीडियो के ज़्यादा से ज़्यादा देखी, पसंद करी और शेयर करी। प्रणाम।